आई के लाइव मोदी जी सुन दिहले परमिशन ये धन दिहले परमिशन ये धन टिकटॉक बंद भइले जानू कैसे जियब हम भीगो बंद भइल करे जा कैसे जियब हम। कोई मेहनत हो गइल पानी पानी यही से जान तुहे साच कहतानी। हाँ कोई मेहनत हो गइल पानी पानी यही से जान तुहे साच कहतानी। हे करे कमाइल ह धन हे करे कमाइल ह धन टिकटॉक बंद भइल जानू कैसे जियब हम भीगो बंद भइल करे जा कैसे जियब हम। पैसे के झुमका लियाइब ये रानी लिखस मनोज ऑनलाइन कहानी। पैसे के झुमका लियाइब ये रानी लिखस विकास ऑनलाइन कहानी। गावे सुपारी जवान गावे सुपारी जवान टिकटॉक बंद भइल जानू कैसे जियब हम लाइक बंद भइल करे जा कैसे जियब हम। म्यूजिक बाय शारदा स्टूडियो बेलौर बाजार।